लोगों को कहने दो, कहते ही रहने दो। अरे लाले, यहाँ तो सभी दिलजले हैं। Oh, wow! एक नजर में देखेंव ओला, मोरे सुध हरा गे ना। अरे यार, हमर पारा कुकुर मर गे। का? कोन मर गे भाई? कोन मर गे भाई? कोन मर गे रे? कोन मर गे रे? कोन मर गे भाई? कोन मर गे भाई? चुप रे, कुकुर मर गे त मैं अतका रोवत हस। कुकुर मर गे? ले, काहीं नहीं हो भाई, बने लागिस हे। ले ले। खाए बर चाहे बेहुल खा ले। सारा करा बदला ले लागही एको दिन। उहू खात हे त मुंह लूट के खाहूं, ठीक हे? छोड़ा नहीं साले ला। डोकरी दाई, ददा के दाई, सुन ले मोर करलाई ओ। देखिए, दुर्राटे काट रही है, ओम। ए, पैसा रे। जब तक तोड़ेंगे नहीं, तब तक छोड़ेंगे। Bomb drop. रा ले ले रे। अरे जाओ, तुमन ला दान कर देंव रे, तुमन अपनेच आदमी हो ना, पर्सनल, तेकरे सेती दे देंव। कोन से मारबे, जम्मो खजाना बचा हे। तोरे मया म होगे हवों मैं दीवाना, मैं कोरबा वाला रे। तोरे आगू पाछू फिरत रहिथों आवारा, मैं कोरबा वाला ना। या, काय करथस मोर करिया बिलई? नइ दिखत, गोबर थोपत हंव ते करिया कुकुर। या, त दिखत तो नइ हे तोर गोबर मन ह, खा डरेच का सब गोबर ला? चुप भड़वा, दिखत नइ हे तोर, काय करत हंव ते ह? सुन ना यार, मैं तोर बर ना एक नंबर गिफ्ट लाने हंव। गिफ्ट? ले देखा फिर। हाँ, तोरेच बर लाने हंव। ले न देखा न त। ले पहिली आँखी ल बंद कर। ये ले देख। एला का करहूँ मैं ह? अरे, एला ना मोर डोकरी दाई अउ मोर डोकरा बबा ला टमाटर के झोझो अब्बड़ पसंद हे। एला बना के खवाबे ना त दुनों कोई के आशीर्वाद बने रही। ले बने हवय। ओ दे मोर भाई आवत। या, ए कहाँ गे? ए मेर बइठ के का करत हस ओ? ए भैया, भिखारी मन ला दान करत हंव। 1 रुपया भर ला दिस हे। अब वहू ल मोर बीड़ी ल धर के लेग गे। ओकर ले झन देना रहिस हे। पैसा वैसा दे ना यार, एकदम आजकल कंगाली चलत हे, एकदम सहीच में भिखारी बन गे हंव मैं हा। ए ले। एहे, रहा नहीं जाता। 50 रुपया? हाँ। अतका म तो अद्धी क्वार्टर ह नहीं आय, ओकर ले धर ले। धर नहीं तो दे। नहीं, ले भाई ये, अउ जुगाड़ लूँ ना पैसा। ये साला मोर बहिनी करा कैसे पैसा मांगत? चल तू जाके देखा। दौड़ो दौड़ो हवलदार, दिल चोरा के टूरी भागत हे रे। अब्बड़ थकासी लागत भाई। हाँ यार, सही बात है भाई। हमन थक गए। हंसथच गोठियाथच बनेच मन ला भाथा। अउ गोपी भाई, सब बने बने? हाँ भाई, सब बने बने। सुन ना यार, एकदम ना, मतलब, वो काय कहत रहिस भैया, मैं भुला गेंव तेन ला का सही। बता ना रे, बता ना, बता ना। अरे, सुरता नहीं आत ना उही हा। नहीं सुरता आत भैया। अरे, काय कहत रहिस भाई, सुरता नहीं आते। वैसे ते काय करत हस अभी? काही नहीं है, तो इसने टाइम पास बैठे हैं। अरे, उना एक झन करन कांटेक्ट। हाँ, हेलो। अरे, आवा रे, घर में केकरा टंगड़ी बनी। कुकरी टंगड़ी? ले, आवत हन, आवत हन, आवत हन। एहे, रहा नहीं जाता। कुकरी टंगड़ी बने कहात भाई। भूख तो महूँ ल लागत हे। जा खाबोन। हाँ। तो चलबो? चल। चल। झन तरसा ना मोला लहर सजन तैं आजा, मया के बरसा मोर तन मन मा बरसा जा। गाड़ी म चढ़ा के, हाँ, गाड़ी म चढ़ा के ले जाहूँ तोला वो बेमेतरा के बाजार। एक नजर में देखेंव ओला, मोरे सुध हरा गे ना। का मोहनी डारे बसुरिया मा, आज मोर मन मा। अबे महाराज के दुकान में मंदरासी ले खाबोन सब के सब। हाँ, चला। हाँ। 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 हाँ, चला। हाँ, खाबोन ना सब के सब। हाँ। महूँ पैसा मिला, हाँ। हाँ, ते कैसा देबे? मैं 20 रुपया दा, हाँ। भाई, ते काय टंगड़ी उंगड़ी की कहत रहे? अरे, का टंगड़ी रे, हैं? ते कहे रहेस ना, अब भाई मजाक उजाक मत कर यार, बहुत भूख लागत हे यार, जोरदार यार। त का टंगड़ी रे? भाई ते का कुकरी टंगड़ी के रहेस ना, उही देन भाई, भूख लागत हे। कुकरी के नहीं रे, केकरा के। केकरा? केकरा के? केकरा टंगड़ी कहे रहेस रे? नहीं जाना भाई, वैसने कहत रे। गए रे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, ये वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट में बताहू और ज्यादा से ज्यादा शेयर करहू। और वीडियो नवा देखइया होहू त चैनल ला सब्सक्राइब कर देहू। संगवारी हो, भाई अउ दीदी चैनल हे, त एकर मन के चैनल ला जाके देखहू। एकर चैनल हे चटरू 440 अउ एकर चैनल हे तन्नू 1433। त जाके एक बार देखो, लिंक डिस्क्रिप्शन में मिल जी। मया दुलार बनाए रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।